अगर आप भी चाहते हैं TRS फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन। चढ़ते नवरात्रि चला गाँव के मंदिरवा, निम के पतैया के गोथी के मालावा, चढ़ते नवरात्रि चला गाँव के मंदिरवा, निम के पतैया के गोथी के मालावा, चुनरी चढ़ाई जन घर बड़ाई मैया सुनी है पुकार, चुनरी चढ़ाई जन घर बड़ाई मैया सुनी है पुकार, उनके से मैया जोड़ी लगई है जेकरा से करेलू तू प्यार, उनके से मैया जोड़ी लगई है जेकरा से करेलू तू प्यार। मैया के महिमा तो खास बा हो, दुनिया के इनके प्रयास बा हो, मैया के महिमा तो खास बा हो, दुनिया के इनके प्रयास बा हो, जल्दी चला पूजा कल मैया सुनी है पुकार, जल्दी चला पूजा कल मैया सुनी है पुकार, उनके से मैया जोड़ी लगई है जेकरा से करेलू तू प्यार, उनके से मैया जोड़ी लगई है जेकरा से करेलू तू प्यार। दर्शन से खुश होई जईबू हो, मन जोग फल तू हो पाईबू हो, दर्शन से खुश होई जईबू हो, मन जोग फल तू हो पाईबू हो, राइटर दिलीप राहुल केला तोहरे रहेला इंतजार, राजीव रंजय के तोहरे रहेला इंतजार, उनके से मैया जोड़ी लगई है जेकरा से करेलू तू प्यार, उनके से मैया जोड़ी लगई है जेकरा से करेलू